DK Yadav Films present. हमर ससुर के सुटकर थुथरू यादव पुलिस प्रेजेंट। काचे उमर में याम दुनू लटक बढ़ी के। अच्छा, कच्चे उम्र में हम दोनों लटक गेला छत, सोचे छी बाप के दू जाला दोनों हम पकड़ के दोनों टा लटक के तोड़ ले। अच्छा प्रिंस मीडिया भाई के कर हम दोनों लटक के बढ़ गेले हम। आजकल के छोरी चुच्ची दबावे छे छोरवा से, गैर मरावे छे घरवा से, तो हम नहीं बढ़ते कि बाप के दूजो बढ़ते। मजा आया। अच्छा प्रिंस प्रिया भाई, हमरा ई बताओ कि आजकल के छोरी के जवानी कितना उम्र में चढ़ जाय छे रे? 16 के उम्र होते बवाल करै छै। अच्छा तो 16 साल के उम्र में बवाल करे छे, तोरा पता नहीं छो कि आजकल के छोरी के 14 साल में महीना आवे लगे छे। गौआ के सब छौड़ा के हलाल करै छै। गौआ वाला छोरवा सब के हलाल करे छे, सब छोरवा मिल के छोरी के अगला सामान में एक के बार लौड़ा ठूस के सुत रह, हलाल करने बंद करे तो बुझली। तो लगा मेरा मजाक। ढकै छै नै रे ओढ़नी कहियो सर पे रखी के। अच्छा कहियो नहीं ढके छे ओढ़नी अपना सर पे, तो वही ओढ़नी बिछा के चार लोड़ा दाएं देखे के ना आँख लोड़ा अनार हो छे बुझली। मजा आया। हाँ तो भैया, अगर यहाँ तक वीडियो देख लो तो वीडियो डिस्क्रिप्शन में एगो लिंक है, तो वीडियो देख लो, बहुत मजा आता है। तो ये वीडियो क्या लगला लाइक करके चैनल के सब्सक्राइब कर ला, बगल वाला घंटी दबा ला। चलो फिर मिले एक मजेदार वीडियो के साथ, तब तक के लिए बनल रहो हमारे चैनल के साथ। धन्यवाद।